अगर आप भी चाहते हैं TRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। लहंगा उठा के एक देखा सामान हो, देखा सामान हो, देखा सामान हो। लहंगा उठा के एक देखा सामान हो, एक पटाऊ सीमान के माल हो। देखा हो देखा एक दुई इंची खाल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो। लहंगा उठा के एक देखा सामान हो, देखा सामान हो, देखा सामान हो। लहंगा उठा के एक देखा सामान हो, एक पटाऊ सीमान के माल हो। देखा हो देखा एक दुई इंची खाल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो। लहंगा उठा के गे ठौरी पागल कैले गे, रतिया में तू ही दिलवा हमर घायल कैले गे, घायल कैले गे। लहंगा उठा के गे ठौरी पागल कैले गे, रतिया में तू ही दिलवा हमर घायल कैले गे। हई तोहर फुलौना फोड़ देबोगे, नीचे डाले के तोहरा तोड़ देबोगे। लहंगा उठा के देख 9 इंची खाल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो। कैले धमाल गे, हई तोहर फुलौना फोड़ देबोगे, नीचे डाल के तोहरा तोड़ देबोगे। देखिला सब जवानी बेहाल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो। राइटर के राज के धैले बाबा काना सागे, कनचन बेदर्द के हवा पर बाजता गाना गे। राइटर के राज के धैले बाबा काना सागे, कनचन बेदर्द के हवा पर बाजता गाना गे। देखा विवेक संतोष लगावो तालक, ऊपर नीचे ले जाके करनौ छौ। देखा डरे से एक लागे जलीदार हो, अरे एक पटाऊ नेपाल के